बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। न्यूज़ आई के साथ मैं हूँ आपका मेज़बान राजा नदीम। सबसे पहले बढ़ते हैं अब तक की हेडलाइंस की जानिब। पाकिस्तान तहरीक इंसाफ PTI के रहनुमा खुर्रमशीर जमान ने सिंध बल्दियाती कानून में तरमीम से मुतालिक पीपल्स पार्टी और जमात इस्लामी पर गठजोड़ का इल्जाम आयद कर दिया। सिंध हाई कोर्ट ने लापता अफराद की बाजियाबी से मुतालिक दरख्वास्तों की समाअत के दौरान ज़रूरी टास्क फोर्स का नोटिफिकेशन दोबारा मुस्तरद कर दिया। पंजाब के नए बल्दियाती तरमीमी बिल पर हुकूमत और अपोजिशन में इत्तेफाक राय न हो सका। कराची में पुलिस ने कार्रवाई के दौरान पुलिस के स्पेशल सिक्योरिटी यूनिट SSU की वर्दी में मलबूस जाली एहलकार को गिरफ्तार करके मसरूका मोटरसाइकिल बरामद कर ली। वज़ीर इत्तलात सिंध सईद गनी ने कहा कि बल्दियाती कानून से मुतालिक सुप्रीम कोर्ट के फैसले की जो शिकें क्लियर हैं इन पर फौरी अमल दरामद करेंगे और जो शिकें क्लियर नहीं इनकी वजाहत तलब की जाएगी। इस्लामाबाद में चीनी बाशिंदों के घर डकैती, डाकू पासपोर्ट और मोबाइल फोन ले उड़े। पाकिस्तान तहरीक इंसाफ की रुकन असम्बली और पार्लिमानी सेक्रेटरी ओवरसीज पाकिस्तानीज जवेरिया जफर पर इनके शोहर ने फायरिंग कर दी। कौमी असम्बली में कायदे हिस्ब इख्तलाफ शहबाज शरीफ और पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा जहांगीर तरीन केस की तहकीकात करने वाले 5 FIA अफसरान के तबादले मनसूख कर दिए गए। कराची के इलाके सैराब गोट में गुज़िश्ता रोज पुलिस मुकाबले में मारे गए डाकू से मुतालिक मुतासरा शहरी ने हकीकत बयान कर दी। मंडी बहाउद्दीन के गांव लक में शहरियों के तशद्दुद से एक मुबैना मवेशी चोर हलाक हो गया, जबकि दूसरा शदीद जख्मी हालत में अस्पताल मुंतकिल कर दिया गया। वज़ीर आज़म इमरान खान ने कहा कि दौरा चीन मजबूत ताल्लुकात को नई बुलंदियों तक पहुंचाने में मददगार साबित होगा। हेडलाइंस आपने जानी, तफसीलात शामिल करते हैं एक छोटे से वक्फे के बाद। हमारे साथ रहिएगा। न्यूज़ आई में आपको एक बार फिर से खुश आमदीद कहते हैं और बढ़ते हैं खबरनामे की तफसीलात की जानिब। पाकिस्तान तहरीक इंसाफ PTI के रहनुमा खुर्रमशीर जमान ने सिंध बल्दियाती कानून में तरमीम से मुतालिक पीपल्स पार्टी और जमात इस्लामी पर गठजोड़ का इल्जाम आयद कर दिया। सिंध असम्बली के बाहर प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए खुर्रमशीर जमान ने कहा कि बल्दियाती कानून के खिलाफ सिंध असम्बली में
जमात इस्लामी के सिवा तमाम अपोजिशन जमातों ने एहतजाज किया। मैंने जमात इस्लामी के मेंबर की मिन्नत समाजत भी की मगर वो आगे नहीं आए। खुर्रमशीद जमान का कहना था कि पीपी और जमात इस्लामी मिले हुए हैं, एक सीट वाली जमात से ये मुज़ाकरात करते हैं, बड़ी अपोजिशन जमात की बात नहीं सुनी जाती। उनका कहना था कि साबिक चीफ जस्टिस पाकिस्तान का शुक्रिया कि उन्होंने बल्दियाती कानून पर फैसला सुनाया। सिंध हाई कोर्ट ने लापता अफराद की बाजियाबी के मुतालिक दरख्वास्तों की समाअत के दौरान जिले टास्क फोर्स का नोटिफिकेशन दोबारा मुस्तरद कर दिया। सिंध हाई कोर्ट में लापता अफराद की बाजियाबी से मुतालिक दरख्वास्तों की समाअत हुई। जस्टिस इकबाल कुलहोड़ो ने रिमार्क्स दिए कि अगर आप अदालती हुक्म अमल दरामद नहीं करना चाहते तो बता दें। लापता अफराद के अहले खाना कभी पुलिस और कभी इदारों के पीछे भागते रहते हैं। अदालत ने आईजी लीगल से मुकालिमा करते हुए कहा कि आप जबरी गुमशुदगी कहकर जान छुड़वा लेते हैं, ये कहकर सुकून से घर में सो जाते हैं जाकर, अब जिम्मेदारी खत्म। अदालत ने पुलिस हुकाम से इस्तफसार किया कि जबरी गुमशुदगी कह दें, बस पुलिस का काम खत्म और अदालत का भी। बताएं तो सही, कोई 10 साल से क्यों किसी को रखेगा। अदालत ने पुलिस की जानिब से लापता अफराद की बाजियाबी से मुतालिक पेश की गई रिपोर्ट पर बरहमी का इजहार करते हुए रिमार्क्स दिए कि हमें आंखों में धूल झोंकने वाली रिपोर्ट नहीं चाहिए। कंप्यूटर पर टाइप एक जैसी रिपोर्ट का प्रिंट लेकर आ जाते हैं। अदालत ने सूबाई हुकूमत और पुलिस को टास्क फोर्स की नई SOPs बनाने की मोहलत देते हुए मजीद समाअत 22 फरवरी तक मुलतवी कर दी है। पंजाब के नए बल्दियाती तरमीमी बिल पर हुकूमत और अपोजिशन में इत्तफाक राय न हो सका। ज़राए के मुताबिक हुकूमत ने अपोजिशन की सिफारिशात के बगैर अददी ताकत से बिल मंजूर करवाने की मनसूबा बंदी कर ली है। मुस्लिम लीग नून मेयर और बल्दियाती नुमाइंदे खुद मुख्तार बनाने के ख्वाह हैं। मुस्लिम लीग नून यूनियन कौंसिल और मेयर का इंतखाब एक ही रोज करवाना चाहती है, जबकि हुकूमत का मौक़िफ़ है कि पहले यूनियन कौंसिल फिर मेयर का इलेक्शन होगा। नून लीग ने सिफारिश की है कि यूनियन कौंसिल के इलेक्शन के दिन मेयर का इंतखाब किया जाए। ज़राए के मुताबिक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के इस्तेमाल पर भी हुकूमत और अपोजिशन के दरमियान इख्तिलाफ है। इत्तेफाक राय न होने पर कल बिल कायमा कमेटी से मंजूर करवाए जाने का इम्कान है, जिसके बाद बिल पंजाब असम्बली के आइंदा इजलास में पेश किया जाएगा। कराची में पुलिस ने कार्रवाई के दौरान पुलिस के स्पेशल सिक्योरिटी यूनिट SSU की वर्दी में मलबूस जाली एहलकार को गिरफ्तार करके मसरूका मोटरसाइकिल बरामद कर ली है। ASP दरख्शान राना मोहम्मद दिलावर और के मुताबिक डिफेंस फेज 2 में SSU की यूनिफॉर्म पहने एक मुलजिम ने मोटरसाइकिल चोरी की और फरार हो गया। इत्तला मिलने पर मददगार 15 पुलिस ने बर वक्त कार्रवाई करके मुलजिम को गिरफ्तार कर लिया है। ASP राना दिलावर के मुताबिक गिरफ्तार मुलजिम अकरम उल्लाह से चोरी शुदा मोटरसाइकिल बरामद कर ली गई है और पुलिस के मुताबिक मुलजिम से इब्तदाई तफ्तीश के दौरान माजी का क्राइम रिकॉर्ड भी सामने आया है। गिरफ्तार मुलजिम लाड़खाना से गिरफ्तार होकर जेल में जा चुका है। मुलजिम पुलिस की वर्दी पहनकर वारदातें करता रहा और मुलजिम से मजीद तफ्तीश जारी की जा रही है। वज़ीर इत्तलात सिंध सईद गनी ने कहा कि बल्दियाती कानून से मुतालिक सुप्रीम कोर्ट के फैसले की जो शिकें क्लियर हैं, इन पर फौरी अमल दरामद करेंगे और जो शिकें क्लियर नहीं, इनकी वजाहत तलब की जाएगी। सिंध काबीना के इजलास के बाद मीडिया ब्रीफिंग में सईद गनी ने कहा कि जमात इस्लामी से मुआहदे की रोशनी में कवानीन में तरमीम होनी चाहिए। जमात इस्लामी के साथ मुआहदा हुआ जिसमें बहुत चीजें तय हुई। बल्दियाती कानून में तब्दीली के लिए कमेटी बनाई। अब कमेटी देखेगी कि कहाँ कहाँ तब्दीली करनी है। ताहम नई बल्दियाती इंतखाबात तक डिस्ट्रिक्ट काउंसिल्स काम करती रहेगी। उन्होंने मजीद कहा कि बल्दियाती कानून से मुतालिक सुप्रीम कोर्ट का जो फैसला आया है, इस पर तफसीली बात हुई। अदालती फैसले पर कमेटी भी बनाई। देखेंगे फैसले के कौन कौन से हिस्से में जिस पर अमल दरामद करना है। सूबाई वजीर इत्तलात का कहना था कि सुप्रीम कोर्ट ने सिर्फ 2013 के कानून में 2 सेक्शन को कलअदम करार दे दिया और ये 2 सेक्शन कलअदम होने से कोई बड़ा मसला नहीं है। सुप्रीम कोर्ट के जजेस कानून को हमसे बेहतर समझते हैं, ताहम सुप्रीम कोर्ट से कुछ चीज़ों पर नजरसानी की दरख्वास्त की जाएगी। उन्होंने मजीद कहा कि अदालत का फैसला तमाम सूबों के लिए है, इससे वफाकी और सूबाई हुकूमत दोनों मुतासिर होंगी। कौमी, सूबाई और बल्दियाती के हल्का बंदियाँ हमेशा हुकूमत करती रही और पीपल्स पार्टी ने हमेशा मुखालिफिन के बनाए गए हल्कों पर इलेक्शन लड़ा जो जीता, जबकि हमारे दौर में हल्का बंदियाँ इलेक्शन कमीशन करता है। सईद गनी का कहना था कि लामहदूद इख्तियारात के साथ कोई हुकूमत नहीं होती।
بلدیاتی اداروں کے پاس مالیاتی اور انتظامی اختیارات موجود ہیں، لہٰذا سپریم کورٹ کے فیصلے کی جو شقیں کلیئر ہیں ان پر فوری عمل درآمد کریں گے اور جو شقیں کلیئر نہیں ہیں ان کی وضاحت طلب کی جائے گی۔ فیصلے کی شقوں کا جائزہ لینے کے لیے کمیٹی بنا دی گئی ہے اور کمیٹی کے وضاحت طلب شقوں کے حوالے سے عدالت سے رجوع کریں گے۔ اسلام آباد میں چینی باشندوں کے گھر ڈکیتی، ڈاکو پاسپورٹ اور موبائل فون لے اڑے۔ وفاقی دارالحکومت اسلام آباد میں ڈاکوؤں نے چینی باشندوں کو لوٹ لیا۔ اسلام آباد کے علاقے شمس کالونی میں ڈاکوؤں نے چینی باشندوں سے پاسپورٹ اور موبائل فون چھین لیے۔ پولیس کے مطابق ڈاکوؤں نے چینی باشندوں کے گھر میں واردات کی۔ واردات 1 بجے 8 چینی باشندوں کے موبائل اور پاسپورٹ گھر میں گھس کر چھینے۔ پولیس کا کہنا ہے کہ ملزمان نے چینی باشندوں کو زود و کوب بھی کیا اور واردات کے بعد چینی باشندوں کی ترجمان کی درخواست پر مقدمہ درج کر لیا گیا۔ معیار کے مطابق ملزمان میں 4 چینی اور 2 پاکستانی شامل ہیں، جبکہ ملزمان نے انہیں جان سے مارنے کی بھی دھمکی دی ہے۔ پاکستان تحریک انصاف کی رکن قومی اسمبلی اور پارلیمانی سیکرٹری اوورسیز پاکستانی جویریہ ظفر پر ان کے شوہر نے فائرنگ کر دی۔ پاکستان تحریک انصاف کے رکن قومی اسمبلی اور پارلیمانی سیکرٹری اوورسیز پاکستانی جویریہ ظفر پر ان کے شوہر نے فائرنگ کر دی۔ جویریہ ظفر نے مبینہ طور پر شوہر کی جانب سے فائرنگ کیے جانے کے بعد شوہر حیدر علی کے خلاف مقدمہ درج کر لیا ہے۔ جویریہ ظفر نے اسلام آباد کی ویمن تھانے میں مقدمے کی درخواست دی، جس میں انہوں نے موقف اپنایا کہ ان کا حیدر علی سے 6 ماہ پہلے نکاح ہوا تھا۔ شوہر سے معمولی جھگڑا ہوا جس پر کورٹ سے خلا لینے کا کہا تو شوہر نے مجھے اور گھر والوں کو جان سے مارنے کی دھمکی دی۔ جویریہ ظفر کے مطابق شوہر نے ان کے سر پر پستول تان کر فائرنگ کی، جس سے وہ بچ گئی اور گولی دیوار پر جا لگی۔ انہوں نے بھاگ کر جان بچائی۔ پولیس نے جویریہ ظفر کی درخواست پر مقدمہ درج کر لیا اور کارروائی شروع کر دی، تاہم اب تک کوئی گرفتاری عمل میں نہیں آئی۔ قومی اسمبلی میں قائد حزب اختلاف شہباز شریف اور پاکستان تحریک انصاف کے رہنما جہانگیر ترین کیس کی تحقیقات کرنے والے 5 FIA افسران کے تبادلے منسوخ کر دیے گئے۔ FIA کے ڈائریکٹر نے افسران کے تبادلے کی منسوخی کا نوٹیفیکیشن جاری کر دیا ہے۔ جن افسران کے تبادلے منسوخ کیے گئے ان میں اسسٹنٹ ڈائریکٹر سید علی مردان شاہ اور اسسٹنٹ ڈائریکٹر ارشد بٹ، اسسٹنٹ ڈائریکٹر زوار احمد اور اسسٹنٹ ڈائریکٹر شیراز عمر اور اسسٹنٹ ڈائریکٹر رانا فیصل منیر شامل ہیں۔ کراچی کے علاقے سہراب گوٹھ میں گزشتہ روز پولیس مقابلے میں مارے گئے ڈاکو سے متعلق متاثرہ شہری نے حقیقت بیان کر دی۔ کراچی کے علاقے سہراب گوٹھ میں شہری سے لوٹ مار کے بعد فرار ہونے والا ملزم پولیس مقابلے میں مارا گیا تھا، جبکہ اس کا ساتھی فرار ہونے میں کامیاب۔ پولیس نے ڈاکو کے قبضہ سے اسلحہ مسروقہ سامان برآمد کیا تھا۔ متاثرہ شہری کا کہنا ہے کہ مارے گئے ملزم نے مقابلے سے کچھ دیر پہلے ہی ڈکیتی کی تھی اور ملزمان فون، پرس اور گاڑی کی چابی لے کر فرار ہو گئے تھے۔ شہری کا کہنا تھا کہ مارے گئے ڈکیت نے میری جامع تلاشی لی تھی اور سر پر پستول تانے ہوئے کہا کہ گاڑی کی چابی پھینک دیں۔ منڈی بہاؤدین کے گاؤں لکھ میں شہریوں کے تشدد سے ایک مبینہ مویشی چور ہلاک ہو گیا، جبکہ دوسرا شدید زخمی حالت میں اسپتال منتقل کر دیا گیا ہے۔ پولیس کے مطابق مبینہ مویشی چور پر اہل علاقہ نے تشدد کیا، جس سے ایک مبینہ چور ہلاک جبکہ دوسرا زخمی۔ پولیس نے بتایا کہ چور مقامی زمینداروں کے ڈیرے سے مویشی چوری کر کے گاڑی میں ڈال رہے تھے۔ حکام کے مطابق لاش اور زخمی کو THQ اسپتال پھالیا منتقل کر دیا گیا ہے اور جبکہ واقعے کی تحقیقات بھی شروع کر دی گئی ہیں۔ وزیر اعظم عمران خان نے کہا ہے دورہ چین مضبوط تعلقات کو نئی بلندیوں تک پہنچانے میں مددگار ثابت ہوگا۔ وزیر اعظم کی زیر صدارت دورہ چین کے حوالے سے اجلاس ہوا، جس میں مختلف امور پر بات چیت ہوئی۔ اس موقع پر وزیر اعظم عمران خان نے کہا کہ پاکستان چین کے ساتھ برادرانہ تعلقات کو انتہائی قدر کی نگاہ سے دیکھتا ہے۔ اجلاس کے دوران CPEC، اسپیشل اکنامک زونز، سرمایہ کاری اور تجارت میں تعاون اور جاری منصوبوں پر پیش رفت بریفنگ دی گئی۔ اجلاس میں وفاقی وزراء شوکت ترین، فواد چودھری اور اسد عمر، حماد اظہر، مشیر تجارت عبدالرزاق داؤد، وزیر مملکت فاروق حبیب اور مشیر قومی سلامتی امور معید یوسف، معاون خصوصی شہباز گل اور خالد منصور شریک ہوئے۔
نیوز اسٹوڈیو سے اب تک کے لیے اتنا ہی. مزید خبروں اور اپڈیٹس کے لیے دیکھتے رہیے نیوز آئے. اللہ حافظ.